कैसन बड़ा लो भैया और बहनी, रक्षाबंधन के बहुत बहुत बधाई आप लोग के। जाते हैं आज घूमे, रक्षाबंधन के दिन बा। बहुत लोग हमारा घर पर आइल बा, बुआ का लड़का मतलब बहुत आदमी आइल बा। एकरा के लेके हम सब लोग जाते नीचे घूमे। बहुत ही हम लोग का मन रहा कि बाहर के पानी देखे, गंगा जी के पानी हम लोग के घर के पास में आइल बा। उहे देखे खातिर सब लोग जाता, इच्छुक होके देखे खातिर। दिखा दी तो हम लोग घूमने बा। देखो ये जैसे पार होखल जी। अब ये डरामपुर गाँव है, HP पेट्रोल पंप हवे। ये सब हमनी के पार होते नहीं जा। डरामपुर गाँव है, जैसे जाइल जी पुल पर जो नेशनल हाईवे बनल बा उन्हें। बड़ा ही डर लगता यार रोड पर पार होके में। दोनों से गाड़ी आवत रही जाते रही सन, जाते रहे कैसे पार होकर कितना भीड़ चलता है राखी के वजह से बस। अरे हमारा भाई के सपोर्ट करो ले भाई। जाते नहीं जब पानी देखे कि कितना बढ़ल बा कितना घटल बा। हाँ तनी तोहनियो लो सपोर्ट करो लो भाई के। एगो हमारा तनी एगो लाइक कर दो, एगो लाइक कर दो। बूढ़ पुरानिया आदमी के कहल मानल जाला बाबू। बहुत ढेर दिन से मेहनत करते हैं हमनी के ना। ए बाबू ए आनंद मोहना, अरे तनी है लइका पर ध्यान दे रे बाबू। अरे बाबू एगो तो लाइक बनता रे। तनी चाचा के बात मान लो, बहुत प्यार से तो हम लोग से कहता रहन। ऐसे तनी एगो हमारा के लाइक कर दो, शेयर कर दो लो। हाँ कर अबे कर तुरंत। रामपुर गांव में हमनी के प्रवेश हो गइल बा। अब ये जैसे बहुत करीब गंगा जी बाड़ी, लेकिन गंगा जी तो करीब बाड़ी, चारों ओर बाढ़ो आ गइल बा। ये डरामपुर गांव हवे। देखो लो आ गइल बनी जे गंगा जी के लगे एकदम। हाई रोड गइल बा, हाईवे रोड हवे। ये रोडवा का नाम हो भैया? ग्रीन फील्ड कहला। ये ग्रीन फील्ड हवे। तो लो दोनों तरफ गंगा जी बाड़ी, दोनों तरफ, बीच में से रास्ता। अरे मारा सा वही में मारा से इनके रखे। बोला ये रोड पार करके जाए के वजह ग्रीन फील्ड वे कहल जाता। मेरे दोस्त हमारे भाई पार हो गए लो। अब हम चढ़ब ऊपर, बड़ा ऊंचाई बा पर जाए में। लो नीचे नीचे पुल भी है, गंगा जी यही तरी आ गई बड़ी। देखो कितना बढ़िया रोड बनता है, बहुत दूर से बनती है। बहुत ज़्यादा दिन से मेहनत होता है पर। तरह कितना बढ़िया बढ़िया गाड़ी बाड़ी सब बड़े बड़े भाई। पानी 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 भइल भाई। बीच में रोड और आ रही पानी, लागत है कि ताजमहल है। देखो लो आगे बन जे हमनी के गंगा जी के एकदम लगे कितना गंगा जी बढ़ल बड़ी। देखो हमारे भाई पहले ही आई के बैठ गए बन लो, इधर बैठ के देखो तरह लो पानी। पीपल के पेड़ की बैठ के आराम से पानी देख रहा बन लो। पूरा हमारा घर के लग ले पानी गइल बा है, लेकिन हमनी के आइल बन जाए एकदम देखे खातिर। पानी कितना दूर तो है नहीं की, लेकिन कहे के तनी मुनी दूर बा। गंगा जी के लगे बानी जाए एकदम। ये गंगा जी है। देख लो नाई बाबे यही में। जेकरा जेकरा बैठे के बाद सकेला नाई पर बैठे खातिर। चढ़े लायक तो नहीं खेल लागत, बाढ़ आइल बा ना तो कहबो तो चढ़ियो जाइम, लेकिन चढ़ल ठीक नहीं खेल लागत। तो लो गंगा जी के पानी बाढ़ से एकदम चारों पानी ही पानी हो गइल बा। आवा राजेश भाई आवा। देखा लो गाना का बतरन।
देखो लो कितना बढ़िया गाना गावत रहो नागरगंज लगे। ए बाबुआ हाय कमन कमल अरे कोनो लाइट नहीं खाता दत का रे बाबुआ। ना है भैया अरे लाइट दाना त कनिया में है बुढ़ावा डंटवा कर दी। तनी बोलो कि लाइक करो स्लो। अरे लाइक कर लो रे बाबुआ। ए बुढ़ो पुरानिया आदमी के तनी समझल जाला बात इधर छाड़ा उ लइका ना हो तोहरा। देख लो लइका ना होई सरापा तरह लाइक कर दलो। ए बाबुआ अरे हाय गंगा जी के तीर कितना बढ़ गइल बा रे मजे। बाढ़ के पानी न भरो जस भाई। अरे का करबा बूढ़ा बनी ना त हम नौजवान में गंगा जी के पार कर देत रहनी है बाबू। चलो सब दिन के किस्म ना रहेला ई बोलावा दर तक आई के देखो लो पार करस लो। अरे गंगा माई के दर्शन करो आवो लाइक दो एगो ए बाबू। आई तनी यहाँ लगे बोल द का करत रहन लो अंदर मत जी हम लो। ए बाबूआ अंदर मत जाओ तो का हमारे बाबू। शिवाला के सोचा से घुसल मारा। चलो ठीक बा मिलल जाइए अगला वीडियो में भाई बोल दो। अगला वीडियो में मिलल जाइए। का हम बोली बबुअन के कुछ बुझाते नहीं खे लाइक कभी एगो ना हुनाई ना दे बोलनु तो गंगा माई के क्रिया अब तो हम लोग जानो लो तो हम लोग के करम जाने मेहरारू अनहर मिली ना दे बोलो तो ते दलो बरियाई न तो हई देखत नु दे पिछुआ में।